हज़रत इमाम जाफर सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु उन वटि हिकिड़ो माण्हू आयो अर्ज़ कई सुणा असांजे पाड़े में हिकिड़ो माण्हू रहे थो वो चवे तो त मूं वटि मदीने वारे मीर जा 7 वार मुबारक 7 वार मुबारक सही फरमायो पोए अर्ज़ कई सुणा महबूबन जे वारन मुबारक का इनकार काने पर सवाल इहो आ त जेको माण्हू दावा पियो करे त मूं वटि 7 वार मुबारक आहिनि उन महबूबन करीमन जो ज़मानो कोन पातो वा हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा वार मुबारक असहाबन सगोरन वट बि होंदा पर के वट एक वार के वट 2 वार के वट 3 वार इहो ज़मानो भी कोन पातो अथई चवे पियो त मूं वट 7 वार आहिनि असांखे इन शख्स जे मथां शक ऐं बहामा त इहो महबूबल करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ आम वारन के मनसूब करे रहियो आहे हज़रत इमाम जाफर सादिक फरमायो अब्बा इहा का वॾी ॻाल्हि कान्हे का उन शख्स खे वठी आणियो उहे वार मुबारक बि खणी आणियो मां मिंटनि में अवां खे ज़ाहिर करे ॿुॾखारींदुसि पथरो करे ॿुधाईंदुसि त इहे वार मुंहिंजे महबूब जा आहिनि या कोन आहिनि उन शख्स के आंदो वयो उहे वार मुबारक बि आंदा वया मुंहिंजा दोस्तो साईं जे महफ़िल में रखिया वया अॻियां टेबल रखी आ उहे वार हिकु डॿीअ में बंद हा हज़रत इमाम जाफर सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु उहे वार अॻियां रखाए करे जेके महफ़िल में मौजूद हा उन्हनि खे फरमायो अदा झूमी झूमी मुंहिंजे महबूब जे मथां दुरूद ऐं सलाम पढ़ो ता त इन्हनि वारनि जे हक़ीक़त आश्कार थी पवे इन्हनि वारनि जे हक़ीक़त जो असांखे पतो पइजी वञे जेके बि महफ़िल में मौजूद हा सभिनी मिली करे जॾहिं महबूबन करीमन जी बारगाह में दुरूद ऐं सलाम जा नज़राना पेश कया ओ मुंहिंजा दोस्त बुज़ुर्गो हिकिड़ो भेरो सलात खे मिलियो वा ॿियो भेरो मिलियो वा जॾहिं 4 भेरो सलात जो विर्द कयो वयो वा त उन्हनि वारनि मुबारक में हरकत पैदा थी आहे उन्हनि वारनि मुबारकनि में जुंबश पैदा थी आहे उन्हनि वारनि मुबारकनि मां 3 वार मुबारक उथी खड़ा थी बी रहिया ऐं 4 वार पंहिंजी जॻह तां कोन हिलिया हज़रत इमाम जाफर सादिक रज़ी अल्लाह ताला अन्हु उहे 3 वार मुबारक खणी करे चुम्मी पंहिंजे अखियुनि ते लॻाया ऐं पाण फरमा लॻा अब्बा इहे 3 वार मुबारक मुंहिंजे दिलबर मदीने वारे मीर जा आहिनि जेके हबीब पाक जे सलात ॿुधी करे जिन जे मथां कैफ़ियत तारी थी आहे जिन जे मथां वजद तारी थी आहे इहे हबीब जा आहिनि ऐं जंहिंते सलात असर कोन कयो वा इहे हबीब जा कोन आहिनि त मुंहिंजा दोस्त जेको आशिक़ रसूल हूंदो वा उहो महबूब जे मथां सलात झूमी चवंदो वा सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या